ले बेबे, ईशवंती की भी आगी है कोथळी। अर बेबे, बुलावां हां सारियां नै। अर देख, यो डब्बे धरे सैं, पैंट बुरशट अर वे सूट। अरे, या बैठी बैठी हंसण लाग रही है। बे बहुत खुशी होवै है जब कोथळी आ जा सै, हैं? हाँ, भतीजा आ रहा था। भतीजा आ रहा था। हाँ। बे सही बात है बे, जब खुशी होवै बे कोथळी आवै बे, सब नै देणी चाहिए। अर वे खूब चाल रही है इब कोथळी। अर बेबे सब खुश हो जावैं जब कोथळी आवै सै। तो बेबे सारी पार्टी आवैगी। अर बेबे ये तैयार धरी हैं। अर बेबे इब बुलावा दे दिया है, बे फटाफट आ जाओ अर बे घ्योर खा जाओ। अर तो देख लो बेबे, इब सारी बाहणां नै बताइयो बेबे थम, आगे बेबे कुणसी के रह रही है अर कुणसी के आ ली। ठीक है ना, राम राम बेबे। सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम बेबे। अर बेबे लाइक अर शेयर अर सब्सक्राइब अर कमेंट करया करो बेबे। ईशवंती। हाँ बेबे। सुणा भी। सुणाऊं? हाँ, हो गया के तेरा पैर ठीक है? बेबे, हो जाएगा। इसनै भी आए साल बैठण का ढाला भी पड़ गया था ना। हाँ, ठीक है। घर क्यां पै भी को आवेगी। हाँ। हाँ? और? माड़ा हाथ था यो, इसका ही गोड्डे लोग आ गया यो। के करूँ तो? हाँ। एक बता तो बेबे, एक लड़का था। अच्छा। तो बेबे अच्छा पढ़ाया लिखाया। पढ़ाया लिखाया तो बेबे वो बूढ़ा गुजर गया। अच्छा। हाँ, बूढ़ा गुजर गया, वो मास्टर था। अच्छा। बूढ़ा। तो बेबे वो अच्छा पढ़ लिख के ना, अर छोरा लाग गया। लाग गया तो बेबे वो ब्याह दिया। माँ थी रे? माँ थी। अच्छा। ब्याह दिया तो छोरा तो अपणा दूर किते शहर में जाके रहण लाग गया। अच्छा। माँ गाम में। एकली? हाँ, एकली है। तो घणे दिन हो गए रहंदी रहंदी नै, बेबे वा बूढ़ा आळी पिलसण भी इकट्ठी होगी। हाँ। बूढ़ी के बरतण की बात है। हाँ। हैं? उसनै न्यू सोची। और कई हजार आवैं। हाँ, कई हजार आवैं उसके तो। उन्नै न्यू सोची, अक चाल नै बेटे नै दे आइए। देख्या? हाँ। हाँ। बेबे डगर गी, डगर गी तो बेबे जाए की नै, वा पिलसण मिली जब तो वे राजी। हाँ। अर फिर न्यू होगी ना, कई दिन हो गए, महीना हो गया, 2 महीने हो गए, 3 महीने हो गए। हाँ। बेबे वा बहू नै आच्छी को लागै। हाँ। हाँ। अच्छी कड़ा तेरी माँ है ना, बात बात पर टोकै सै। हाँ। अर तेरी माँ है ना, न्यू के मैं खिंडा दे सै। मैं बोल्या, कोई बात नहीं, मेरी माँ नै बहुत मुश्किल तै पढ़ाया लिखाया था मैं। अर मेरा बाप तो है ना, तावळा ही गुजर गया था। अर तू न्यू ना करन। न्यू बोली, के मैं भी हो इसनै है ना, तू आश्रम में छोड़ आ। हाँ। हाँ। न्यू बोल्या, क्यूकर छोड़ आऊँ, मन्नै तो शर्म आवै। न्यू बोली, शर्म आवै सै तो मैं डगर जाऊंगी। अच्छा, रह लियो माँ बेटा। हाँ, तेरी शर्म नै राख अड़ाई। हाँ। तो बेबे घिर गया छोरा तो। घिर गया। हैं, किसे बळ का भी नहीं रह्या। तो न्यू बोल्या, माँ, तू तड़कै तन्नै घूमण ले चालूंगा। अच्छा। तो बेबे बूढ़ी तो राजी होगी। राजी होगी। हैं, अक घणे दिन हो गए, किते तीरथ करी भी। अरे ले घुमा के ले आवैगा। इसी राजी होगी, बोली, ठीक सै बेटा, चाल पड़ूंगी। हाँ। तो बेबे तड़कै वा तो होली तैयार। तैयार होली, तो उसनै है ना, उसका एक झोला दे दिया, उसमें दो तीन एक साड़ी थी। अच्छा। वो दे दी। तो वो चाल पड़े बेबे, बैठ गी गाड़ी में, अर राह में वा के बतळावै, रे बेटा, तेरा है ना, छोटा हा था ना तू, तेरा ताप चढ़ गया, हाँ। मैं सारी रात तेरा सिर दाबी गई। हाँ। अर बेटा है ना, मन्नै न्यू सारी अपणी बीती पछली बतावै। सारी बता दी, न्यू राख्या करदी, न्यू राख्या करदी बेटा, न्यू दुख तो पाळ्या था, न्यू दुख तो पाळ्या था बहुत। तो बेबे न्यू चलदी चलदी वो आश्रम का आया ना, हाँ। न्यू डाटी ना गाड़ी, अर उसके ऊपर लिख राख्या बेबे आश्रम। ओहो। लिख राख्या तो न्यू तो बूढ़ी पढ़ रही थी कि मैं तो। देख दी रे बेबे, बूढ़ी का तो न्यू धक्का लग गया। और? न्यू बोली, अरे बेटा, यो तीरथ सै। यो है, हाँ। न्यू बोल्या, माँ, कुछ भी कह चाहे, इब तन्नै आड़ै रहणा पड़ेगा। ओहो। बेबे तार दिया, दोनों जणे गए ना रे। अर बेबे तार दिया, बूढ़ी तो बाड़ के भीतर है। अर न्यू बोल्या उस ताईं जो उस आश्रम में था, अक भाई क्यां की जरूरत पड़े ना तो बेरा दे दियो। अर ना या मेरी माँ पिलसण लेवै सै। अच्छा। अर अपणा रही, रही। राख, रही, रही। हाँ। बोले, ठीक सै भाई, तो उड़ै तो इसे, इसे नरे। नरे। तो उननै तो, उनका तो काम है, ठीक सै भाई, छोड़ चाल। जब तू ओड़ जुल्म करै सै तो अपणी माँ नै छोड़ै सै तो छोड़ जा। हाँ। अर बेबे वो जो फेर वो तो छोड़ की नै अर डगर गे। हाँ। अर वा न्यू अपणे खाट पे वो बूढ़े की एक तस्वीर न गैल ले रही। हाँ। हाँ। तो उसने देखे रोवे, देखे रोवे। अब तू तो डिगर गया। हाँ, हैं? देख, तू तो गया अर मेरी कौन दुर्गति हुई। हाँ। तो बेबे, वा न्यू एक सारा खाट थी। वा न्यू बोली, बोली, "आंटी, क्यों रोवे सै?" न्यू बोली, "मन्ने है ना, अड़े 10 साल हो गया आई ने। अच्छा। अड़े कोई काली कोनी।" हाँ, उड़े के काली है? हाँ, बोली, "बहुत, देख, तेरी अलमारी अलग सै, हाँ। इसमें धर कपड़े तू है, मो तो देखी खाणा मिलेगा तने, दोनों टेम बढ़िया खाणा आवेगा। और इस आश्रम में एक इतना कामिल छोरा सै, वो तू देखिए सांझ का आवेगा। जै तू न्यू नी कहवे तो ए बेटी, अड़े तो मौज। और तू रोवे ना।" तो बेबे कुछ तो समझ गया दिल सा उसका। के करो, के एकली थी, समझाणा पड़ेगा। तो बेबे वो सांझ का आया छोरा। आया छोरा, तो उस बूढ़ी का तो कड़े पहचान में आवे था वो। हाँ, औरां तो पहचान थी। हाँ, वो छोरा जो इसका आदमी था ना, इस धोरे पढ़्योड़ा था। अच्छा। और उसका माँ बाबू कोनी थे। उस धोरे तो क्लास लेंदा और फिर घरां आण की ट्यूशन लांदा। अच्छा। घरां ट्यूशन लांदा ने, जब या बूढ़ी उसने रोटी खुआ के जब खंदाया करती। ओहो। उसका घरां। हाँ। तो बेबे उसने तो आंदी ए वा बूढ़ी पछाण ली। बुढ़िया ना पछाण। बुढ़िया ना पछाण। हाँ, गाभरू हो गया, हाँ, पछाण। तो न्यू बोल्या, "ताई।" बोली, "हाँ बेटा।" बोल्या, "मन्ने न्यू इसा जणू जाणे पछाण्या सा हो।" हाँ। इसा ढाल बोल्या। तो अपने बोली, "ना ताई, यो बोल्या ही न्यू करे।" अच्छा। बहुत कामिल छोरा सै। तो बेबे वो दिन तो वो डगर गया, कोनी बोल्या के मैं भी। अगले दिन आया, न्यू बोल्या, "ताई, मेरा ताऊ, ताऊ रे।" हाँ। न्यू बोली, "बेटा, तन्ने के बेरा, तू के जाण पहचाण सै?" अच्छा। न्यू बोल्या, "पहले तू मन्ने न्यू बता, मेरा ताऊ रे।" हाँ। न्यू बोली, "तेरा ताऊ तो मर लिया, कई साल हो गए।" अच्छा। बेबे उसके न्यू धोखा हा लाग गया छोरा। फिर वो बैठ गया। वा न्यू बोली, "न्यू बता दे बेटा, तू के जाणै है तेरे ताऊ ने?" हाँ। न्यू बैठ की धोरे बतलाया बेबे वो। जब न्यू बोल्या, "ताई, मैं है ना, मेरे माँ बाबू मर रहे सैं, अर मैं जब मेरा ताऊ स्कूल में लाग रहा था ना, मास्टर था ना।" हाँ। बोल्या, "हाँ।" बोल्या, "मैं उस धोरे पढ़्या करदा, अर सांझ ने तेरे धोरे आया करदा, ट्यूशन लांदा, अर तू है ना मेरे न्यू बालां ने रोल्या करदी, हाँ, गोड्यां ने लुटा के।" उसको याद है। हाँ, अर फिर है ना तू मन्ने रोटी खुआ के ना, हाँ। अर जब म्हारे घरां खंदाया करदी। अच्छा। फिर तो बेबे उस बूढ़ी का भी याद आगी। हाँ। न्यू बोली, "रे बेटा, तू वो आदित्य सै?" हाँ, नाम भी याद आ गया। हाँ, न्यू बोल्या, "हाँ ताई, मैं वो आदित्य सूं।" न्यू बोल्या, "फिर तू ताई न्यू आड़ै क्यूकर?" न्यू बोली, "बेटा, बस बूझे मत ना।" बेबे लाग की छोरा का इतनी रोई, इतनी रोई। हाँ। बस न्यू मान ले, सारा ए तो भीतरला पाट गया। अर क्यों, वो तो एक किस्म का उसने अपना जामे ते फालतू पाल्या था। हाँ। हाँ, इतनी आत्म उसके वो था। तो न्यू बोल्या, "ताई, तू न्यू बता दे, अड़े तने छोड़ के कुण गया सै?" न्यू बोली, "बेटा, मन्ने मेरा बेटा छोड़ के गया सै।" अरे बहू। हाँ, बहू छोड़ के गई सै। न्यू बोल्या, "अच्छा, कुण सा है तेरा बेटा?" न्यू बोल्या, "कुण सी कंपनी में लाग रहा सै?" न्यू बोल्या, "उसमें।" हाँ। अर बेबे, वा कंपनी उस छोरे की। अच्छा। हाँ, हाँ। और उस छोरे ने वा गाड़ी दे रखी जिसमें उसने छोड़ के गया था। अच्छा। वो कंपनी वाले गाड़ी नहीं दे दी सी? हाँ। वा गाड़ी दे रखी। न्यू बोल्या, "ठीक सै ताई, आज तो तू सो जा, हाँ। और तड़का करूंगा समाधान।" हाँ। तो बेबे सो गई। तड़का फिर आया वो तो, आके न्यू बोल्या, "बैठ ताई गाड़ी में।" हाँ। बैठ ली गाड़ी में, जाके नर उनका खुड़का दिया कुंडा। तो उनने तो देख्या कि न्यू बाहर लिकड़ की वा आई, ओ तेरी का, या बूढ़ी तो फिर आई। फिर आएगी गाड़ी में बैठ के। या तो आश्रम में भी ना टिकी। इसके पीछे छापे लागे। हाँ। तो पाछे तो वो आ गया। फिर भीतर तो वो छोरा लिकड़ आया, वो बात के जाणे थी उसने। हाँ। वो छोरा लिकड़ के आया जो, "नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी।" हाँ। हाँ, न्यू बोल्या, "भाई, मेरी तो नमस्कार हो रही सै।" हो रही है। हैं? ईब सै ने, जिस कंपनी में तू लाग रहा है ना, उसमें तूने मान ले रिटायर। रिटायर कर दिया। हाँ। हाँ। और देख, गाड़ी मेरी सै ना, हाँ। गाड़ी छोड़। गाड़ी छोड़। हैं? अरे तन्ने अपनी माँ आश्रम में छोड़ी। हाँ। इस गाड़ी में ही भी या बूढ़ी घूमेगी। हाँ। हैं? और भाई ठीक सै, देख बूढ़ी ने गैल ल्या रहा सूं और उल्टी लेके जाऊंगा। अच्छा। कदे तू नहीं मानदा हो, तेरे धोरे छोड़ेगा। तेरे धोरे। फिर तेरी नौकरी नहीं रही सै। हाँ। और ये गाड़ियां में घूमो थे ना, नहीं गाड़ी रही सै। अच्छा। इब अपनी दिहाड़ी करो और खाओ। खाओ। तो वे दोनों जने न्यू मान ले हो गए लोटपोट। हो गए। हैं? अक इब कित तै खावांगे। बूढ़ी की पिलसण भी गई। गई। अर बेबे नौकरी भी गई। भी। ये बेरा पटेगा ना। रह गया न्यो के न्यो। हाँ, तो बूढ़ी चाली नै, जिब या बात कह के भी चाली थी। न्यू बोली, बेटा, जुकर मन्नै काढ़े है ना तू, देखिए तेरे घर में कितना चांदणा होगा। हाँ। तो फिर बेबे दोनों जणे पड़ गए पायां में। हाँ। भाई, हमने माफी दे दे, माँ, मन्नै माफी दे दे। हाँ, फिर हांडा माफी हाँ, मांग दे। माफी मांग दे। फिर बेबे बूढ़ी कान लखावे छोरा, और कोई बूढ़ी छोरा कान लखावे। हाँ। तो ये बूढ़ी भी बेबे एक बार माँ कहे पाछे माँ बाप तो दे दे हैं माफी, ये हाँ। बालक को ना और कर दे रहे हम। फिर न्यू बोल्या, ना बोल्या भाई, मैं छोड़ूं कोनी। न्यू न तो बेबे दोनों जणे चिपट गए, न्यू बोल्या, ना भाई, म्हारी बहुत मोटी गलती कर दिया। अर दुख हाँ। थारी बेइज्जती रे। आगे या गलती मैं न्यू कहूं सूं, कोई सुणदा हो तो कोई भी ना अर जो भी माँ बाप हाँ। आश्रम में छोड़ के आओ ना, उनका इतना घाटा हो, टोटे में हो जाए और जमावर। टोटे में अगर हो तक गए कौन रे, देखते सब क्यों गया रे? हाँ। बेबे हाथ पा जोड़ के ने पाछा बूढ़ी ने बोली, बेटा, बूढ़ी कोई ने फिर भी दया आएगी, हाँ, हैं? कर दे माफी, हाँ। हैं? मैं तो इबे ठीक से ये रखेंगे, थोड़ा रह लूंगी, और ना तू मन्नै संभालता रहिए। हाँ। तो बेबे वा बूढ़ी फिर तो उसमें रहेगी। अच्छा। और उसकी बाद नौकरी भी वो फिर माफ कर दिया। हाँ। ला लिया उल्टा ही। हाँ, उल्टा ही ला लिया और वा गाड़ी भी मिल गई। हाँ। फिर तो बेबे वो 10 दिन में, 5 दिन में बूढ़ी धोरै मिलण आ। हाँ, फिर? न्यू बोले, मेरी माँ है या। हाँ। आई थी जब न्यू कहा, इब भी न्यू हांडेगी, हाँ। साल में भूंडा करो चाहे अच्छा करो, इब लाग गया काम में ले। फिर तो बेबे बहू ने खूब सेवा करी। हाँ। अपनी गरज में करें या सेवा हाँ, गरज में और रुपया करवाओ, हाँ, भूखे मर गए इस बन तो। बेबे अच्छी तो सेवा करी, और सब ताई फिर तो न्यू कंधे हांडे, हाँ। अपने माँ बाप ने कोई ना कोई ना काढ़ियो। घाटा है घाटा। हाँ, सेवा करोगे तो मेवा पाओगे। राम राम बेबे।